आए। हाँ माँ। मीनाक्षी, पोता ना लाग्या बेटी तेरा? ए माँ, मारण लाग रही हूँ। आए। इतना बड़ा घर सै, पोरले कमरे में मारया, उरले में मारया, ऊपर की छात संगवा के आई। फिर किते एक कमरे में रहण लाग जावे, अब जो इतने गिणवा दिए, इतना बड़ा नहीं चाहता तने, छोटा सा चाहिए है। हमारा तो छोटा सा ही था, उड़े तो बस तो छोटे छोटे कमरे थे। आज टेक के खत्म। वो शहर का काम है सारा, ठीक सै। अरे गाम है, गाम छोटे से में ना बाजै। ठीक है, मेरी बात सुन ले ध्यान तै तू। इन्हें चाहे तू अधम छोड़ दे बेबे, तेरे सुसरे ने टाइम पर रोटी चाहवै है। ए माँ, एक घूंट तड़के चाय पी थी, 9 बज रहे सै, और उसने तब 8 बजे रोटी चाहिए। बेटी, ए माँ। समझ ले। ए माँ, क्यों रोज कलेश करवाया करे? तने तो कहता ना, मन्ने सुनावे है। ए माँ, गोबर गेर कै आई, मैं धार काढ़ी थी। अरे वाह, बात उड़े तो संगवा कै आई सूं, घर का करे माँ, कर दूंगी। काम गिणन लागी, यो करया अर वो करया, इब तक के काम है? एक खुला है, उसका गोबर गेरना, धार काढ़नी, आधे घंटे का काम है। काम तो पहले होया करते, 3 तै पहले उठा करती और जीजी पीस्या करती, फिर रोटी बनाती, गोबर कूड़ा सब कम करके, वो ज्वारा लेके जाया करते। ठीक है। और 8 बजे तै ना ज्वारे ने उड़े सट्टे पटते, 8 तै पहले ले जाया करती ज्वारा में। ए माँ, थारी मशीन की दे, मेरी कोन मशीन की दे, मेरी कोन इतनी तेज चालै, मैं तो इतना काम कर दूं ना, मैं तो हार जासूं। तू न्यू कह दे ना, इस काम ने तू ए कर लिया करे, मेरे बस का कोन्या। ए माँ, एक आधा कर लिया कर। हाँ, एक आधा के मैं कती बैठूं हूँ। न्यू तो अपना लत्ते धोऊं, नहाऊं धोऊं, जोत बत्ती करूं, मैं भी करूं। ए माँ, फिर ठीक सै, रोटी भी जब न्यू तो ना बनती, 1 घंटे में बन गई। बाबू की न्यारी सब्जी, सूरज की न्यारी सब्जी, सलाद न्यारा है, और फिर वा बात है मीठा पे वो न्यारा, और गीटे को ना, सारी चीज, किसे ने परांठे चाहिए, किसे ने रोटी चाहिए, किसे ने सूखी चाहिए, किसे ने आली चाहिए। म्हारे घर में मौज सै, फिर एक बनान के ऊपर हम खाना छोड़ दां के? माँ, फिर एक खा लिया करो ना, तुम ना भी न्यारी न्यारी चाहिए। फालतू मन्ना बोल रहा है ना, छोरे ने बता दी ना, और तेरे सुनाओगा और पकड़ के चुटिया तेरे घरां छोड़ आओगा। माँ, घरां ते के कौन बैठा सै, न्यू बता दे। तू बैठेगी जब ना खाना पीना होगा और ते काटेंगे तने। ए माँ, न्यू कर, तू शांति खींच ले, मैं तो वे तने मजाक करूँ थी माँ, मैं तो मजाक करे थी तू। छो में बतावे। खान पीन के भी यो ना बनाओ, फलाना बनवाओ, ढकड़ा बनवावे। इसका मतलब तो तू झीक पीट कर खाना बनाओ सै म्हारा। माँ, झीक पीट का तो कोन्या बनाती। ये बात ना होती बढ़िया। न्यू साग सूग बता दे बाबू, कौन कौन सा खागा वो बता दे, लिस्ट तैयार करके दे दे मन्ने। न्यू थोड़े दो चीज खा लोगे। लिस्ट दे रखी सै। तेरा बाबू तो नरम नरम सिंपल रोटी खावै है, वो के आलू के बना दिए और भिंडी की सब्जी बना दिए, एक घिया की सै। अरे के तेरे तो भी सब्जी बनवा ली। रायता भी चाहिए माँ। फिर रायता तो रोज लेवा सै, वो तो गिणन की जरूरत है कोन्या। ठीक सै माँ। दही में ले थोड़ी वे मिला दिए। आराम तै बोले, मेरा बाबू सुन लेगा, मेरा पर छो में आओगा, तू भी माँ तेज खा रही सै। बेबे, तेज का काम है, मैं सुनूं, तू ना सुनती उसकी। छोड़ दूं, फिर पाछे कर लूं। इसने वैसे पाछे कर लिया, आड़े आड़े का पूरा करके ना, अरे बना दे बेटी रोटी। थोड़ा सा रहता कर दूं। मन्ने ना बेरा, तू अपनी मर्जी करेगी। अच्छा, ठीक है, मैं बनाऊं सूं, मैं बनाऊं सूं, तू रह आड़े, मैं जाऊं सूं। देख, कितनी वे गिण रही सै। न्यू नहीं घर में भी बहू बेटी नदान डासर बोल बाली काम करती बढ़िया लागे। बराबर में तो बोला सै, असल में तो रोने तो न्यू सै ना, अक सांडनी सै, या क्यों ना बड़ती रसोई में, या क्यों ना करती। ए और तो मैं बतेरा सारा लवा दूं हूँ, पर बेबे ये रोटी टूका मेरे बस का कोन्या आई। पूरी गर्मी रसोई में कती। ले रोटी खा ले। रोटी? हाँ। परांठे ही कही थी रे। फिर मैंने रोटी बना दी। मैं कहा परांठे बनाऊंगी, आलू उबालूंगी, आज तो रोटी खा ले, रोज परांठे ना खाया करते, देही में खराबी आ जाया करे। आज तो रोटी खा ले, ठीक सै ना? देख मेरी और रोटी जलन लाग रही सै। अरे ना जा, रोटी जलन लाग रही सै म्हारी। अरे के हो रहा है? मन्ने परांठे ही कही थी रे। अरे ये सब्जी भी एक का बनाई हुई, तीन तीन चार चार डाल के ल्या के धर रखी। ए बेटा, के सर नै फोड़ूं के ना, प्यार तै समझाई थी तड़कै ए, पर भाई काम तन्नै सारे इसे सांस चढ़ाए राखे जणू ही जितना काम किसे के घर में नहीं, या ही दुनिया तै न्यारा करै सै। बेटा खा ले बोल बाला। अरे यो कति सीळी रोटी पड़ी है यो। के बोली, बोल्या, कर ले अपना। तो बेटा अपने कान बोझ के गुजारा करना सै, जिसे मिले टाइम पा ली, सुक्की एक बनाओ चाहे दो बनाओ, और चाहे भाई ना भी बनावे, इसका तीसरा काम है, एक एक काम करती हाण जोर पड़ै सै इसका। अरे मत ना दाता दरवावे, घर में कलेश बढ़िया ना होता बेटा। के खाऊं, न्यू बता, कति सीळी पड़ी देखिए। ये भी सूर कोन्या के ले ताती ताती रोटी देनी चाहिए। अक्कल हो तो बेटा रोले कोन्या, के बागड़ां का कुणबा सै, ढाई आदमी सां, हळवा सा काम सै, पर कोन्या बेटा के समझ में नहीं आती बात। दो रोटी और दे जाएगी, तो रोटियां नहीं भूल जा। बेपा रोटी कति पसीने में तर होगी। ओ हो हो, लिकड़ गया है जी। ए, लोटूं हूँ दो घड़ी है बेबे। हाय हाय। ओ हो हो, बहुत सुथरी बालकां लत्ते वाली। ए राम रे। ए। माए। हाँ बेटी। तू आड़े लोटी? हाँ, तू पंखे तले क्यों ना लोटी? ए बेटी, कोना, भीतर भी घणी गर्मी लागे है। तेरे मारे तो मन्नै कती तेरे बेटे पर तेरे ताईं पंखा मंगवाया, मका तू गर्मी में ना मरेगी। ए मन्नै ना सुहा करै, कम सुहा करै पंखे। अच्छा। हाँ। आ री माँ। हाँ बेटी। रोटी बना दी? बना दी बेटी, आलू के परांठे खा लिए। हे माँ, तन्नै बेरा पाट गया अक आज मेरा आलू के परांठे जी कर रहा है। और मन्नै सुन लिए थी, मका ये बहू बेटे तो का है। आई माँ, जब तो तेरे मेरे प्यार नै देख के सारे पड़ोसी जले सै। आखैं ना देख, इनकै तो बहू इसी आई, कती सासू नै राजी राखै सै। देख के राजी कोन्या दुनिया, अक इनका घर क्यूकर बस रहा है। ए माँ, जब तू मन्नै के घाट माया जाणै है, मैं जलते नै है ना चार चंदे और जला दूं। और देख बेटी, के सुथरा तो मैं पहरूं हूँ। हाँ, वो डाटा रहा बेटी। हाँ, और देख कितना मैं ल्याऊं सूं। हाँ, खूब ल्याओ, छुट्टी का ल्याओ। और माँ, एक बात और बताऊं तन्नै? हाँ। इब के ना घरां जाऊंगी ना, हाँ। तेरी इसी चूंदड़ी ल्याऊंगी, अक बस तू ए तू चमकै। ना बेटी, मैं तो बतेरे हमारा ना मंगाती और ठीक सै। ए माँ, तू नाटे जा, मन्नै तो ल्याणी है। ए, नरा गाबा पड़्या, के कराएगी, रहण दे ना। ए मेरी प्यारी माँ, तू तो न्यू ए कहे जागी, मन्नै तो दुनिया जलाणी सै, या पड़ोसी फूकणे सै, क्यूकर बस गया, ये न्यू सोचै सै। ये तो न्यू ए जले जांगे पड़ोसी, ये ना देख कर जी हुआ के इनका घर क्यूकर बस गया। जब मैं तै ना कत्ती राख करके छोड़ दूंगी। और सुन, आए माँ, देख रोटी तो सारयां नै खा ली, मैं रह रही हूँ, तू वे थोड़े कासण पड़े हैं, वे मांज दे, इतने मैं रोटी खा लूं। ठीक है बेटी। है ना? और के? और के? अरे माँ बताऊं, फिर देख, कल तै लाइट मेरे ख्याल में आवे कोन्या, और मशीन ला दूंगी मैं, पानी भर दूंगी, और तू धो लिए। ए माँ, और सुन, सांझ नै जो कहेगी ना, वो मैं बना दूंगी। अर मन्नै बेरा तू बनावे तै, बनाण तै ना दे, खुद बना लेगी। पर ठीक सै माँ, चल करेंगे चल काम। करेंगे। आजा। चल। ए माँ देख। ए माँ, बेटी, बड़ी सेवा की बहू बड़ी देख के चीख्या करै मन्नै। और है। ए, देख, राजी बोल बोल के नै न्यू काम काढ्या करै, अर ना तो बहू है ना, तड़के तै शाम ताईं काम में मंडी रहनी, नहाण का सोबता ना खाण का सोबता। यो तो दिमाग में टैलेंट है मेरे, जो अपने दिमाग नै चलाऊं, ना तो या इतनी ऊत सासू, मैंने को पूरे पाने में न्यू कहवा रखी है, इस जैसी ऊत लुगाई है ना, इस जैसी ऊत लुगाई है ना, और काबू में तो देख ले मैं ही कर रही हूँ। यो दिमाग का कमाल सै। ले जाओ सी। ए, देख, जो है ना बाइक आगे खड़ी कर दी। ए भगवान, काढ दूं सार सार मोटा मोटा। आए। हाँ बेबे। राम राम। ए राम राम बेबे। तू लाग री? हाँ बेबे। बहू कित गई? हाँ बेबे, आगे है, सोवै है। सोवै है? हाँ। आए। हाँ। तू काम को लाग रही, बहू सोवै सै। ए बेबे, म्हारै तो सारा काम म्हारी बहू करया करै, सारी उम्र तन्नै ना करया सै। ये बहू का सुख ले ले ना बावली। हाँ, नहीं है बेबे। मन सै? मानू हूँ। कुछ मन ना करया करे, बस तेरा शादी का फायदा ठा री सै। ठीक है, हाँ। और तू इस दिमाग तै काम ले ले, बहू के हो सै ये बुहाई देणे, रोटी पोणी, कासण मांजणे, झाड़ू पोछा, सारा काम बहू का हो सै। क्या है कम हाथ लाया करे? ना, कोना लाऊं बेबे, आज पाछा नहीं लाऊं मैं। बैठाए राखै सै अर आप अपने टूटे जा सै। ठीक है बेबे, कती सही कहा है। देख, म्हारे तो सारा म्हारी बहू करया करै और न्यू करना चाहिए। हाँ। मैं तो बेबे डांगरां देखाऊं सूं। ठीक, ठीक नहीं, कोई काम करने की जरूरत ना सै तन्नै। ना, मैं ना करूँ। भतेरी उम्र होगी, करती ना करूँ, कती ना करूँ बस। ये मन्नै छुट्टी कर दी तो करे दी। ए रेखा। हाँ, रेखा। माँ। हाँ माँ, दे आई बुहारी? दे आई। ए माँ, तेरे ताई मन्नै चाह बना दी सी बढ़िया। कोई ना, चल छोड़, एक बात तो सुन मेरी। हाँ, सुना। बात थी, सुन के माँ। अब के कर लगी, नू छोड़ दे, नू ना करण दे काम है, वो ना करण दे, तू छोड़ दे। म्हारे देवा घर पटवावै है। बता के करूँ वो मैं? कह थी के ये बात है? हाँ। बलबीर की बहू, हाँ, हाँ, काकी। हाँ। अरे माँ, तू क्यूकर सुनाई? तन्नै उसका भीतर नहीं पाड़या, तन्नै न्यू बेरा सै अक तेरा घर मन्नै बसाया। आए, माँ, तो हाँ, करे गई, ठीक, ठीक करे गई। क्यों करे गई? के तेरे मुंह में जबान ना थी, दही जम रही थी तेरे मुंह में, हैं? अर इब उसने जाके आच्छी आच्छी सुनाया। मैं जिब तक कहूँ, म्हारी दुनिया जलै सै, कदे तो नहीं मानती हो। मन्नै तो कति वाल तब के कहे गई है भगवान, मैं तू तो उसने ना, उन्हें न्यू कहा, न्यू कह मन्नै बेरा सै जिसी तू सै, समझ गई? हाँ। सूधी छिपकली जो होया करे, वो घणे मच्छर खाया करे और सारे पाड़ पड़वा के रह जाएगी, जा माँ कह का। ए। ईब नहीं रंडी के पाड़ सारे पाड़ दूं ना, तो देख लिए, वा के सोचे है, अक इसने बड़ो लेगी, मैं कति सारे पाड़ पड़वाऊंगी। चल माँ, मैं आऊं सूं। ए, सुन ले, रुक। ए बेबे, म्हारे तो भैंसां का घाह मारा सै, मैं तो अपने बहू ने कहूँ, बांध देगी। के बांध देगी बहू? के बात सै, क्यों शुरू हो रही है? के कह गई थी मन्नै तो? अरे के कह गई? मैं तो तू तो राह की बात कह के गई थी, ना अच्छी लागती तो अपने बोल बाल पड़ी रह, अरे गाल में सांग करण की जरूरत ना सै। देखे, ठीक है। मैं बहू ना गाल दूंगी। तू भीतर जा। ए ताई, तू कड़े इस पागल के पाछे लाग रही सै? इसने कोन्या ज्ञान क्याहें का? ए जी, मन्नै कुछ कही भी कोन्या, क्यों सिर कर दी तन्नै या मेरे? ए ताई, तू जानती नहीं कितनी बावली सै। देख, मैं कितनी समझदार सूं। पूरे कुणबे में किसे तै घर बस्या अर मन्नै बसा दिया। अर देख ले, बावली ना है ना कती ओट रही सूं। सही सी बहू पाने में। आए, एक बात बता तू, सारा काम करण लाग रही है, बावली भी आई होगी, हैं? अर वाए बात सै बेबे, बसा तो दिया है तन्नै। काकी, मैं ओट रही सूं, मानू सूं तन्नै बसा दिया। तू न्यू बता, आज तक या पूरे कुणबे में किसे तै दबी, पर देख ले, मन्नै दाब दिया कने मेरे में गुण थे। ए, ठीक सै, है ना? गुण थे, अपना बसाओगी बेबे, दूसरे का तो तू बसावा नहीं। ए काकी, इसकी बुरा ना मानिए, ठीक सै ना? देख, थारा म्हारा तक खूब प्यार सै। ना जीजी, मैं क्यों बुरा मानूंगी? या तो न्यू सै, मेरे सुसरे ने भी उल्टा बोले सै और अपने बेटे ने भी उल्टा बोले सै, बस इसकी बुरा ना मानिए। अरे बेबे, वाए बात सै, या जब तो देखूं मैं तो। ठीक है, ना, ठीक है। मैं बुरा ना मानती, कर ले काम। काकी, मैं न्यू सोचूं, म्हारा पड़ोस बण्या ही रहो। ठीक सै जीजी, अच्छे सोचा काकी, बुरा ना मानिए देख। ना, ना, मैं ना मानूं बुरा। देख ना, साली के काम है, बोला मन्नै घर बसा दिया। हाँ, या ना थी जी, यो ढूंढ बस नहीं रहा था, सुथरा बस रहा था, सुथरा काम करे तेरी, ना ताई ना नहाण का टाइम, ना खाण का टाइम, और चौधरण बनी रहे है। हे भगवान, इसी बहू तै राम बचावे। और दे वाई बेहूदी बना दी, इसने सका का खंदा, ये ना वा तो मन्नै उल्टी बोले ना कदे। बेबे वाई बात सै, पड़ी रहेंगी जिसी सै। बता, या म्हारे स्वाद ले थी। माँ। हाँ बेटे, सुनाया ही। खड़ी हो ले, मेरा सांस चढ़ गया भरमा। अरे, क्या हो गया? रंडी ने इसी सुनाया है, एक याद रखेगी, कती है ना, मरते दम तक याद रखेगी, इसे पाड़ पाड़या ही। के वा नी सोचा है हमने, उसका किसे का बेरा कोन्या, वा दुनिया की जवार लेती हांडे थी, हैं? जब के वा पकड़ी थी, जब उसके कितने मारे थे, उसके आदमी ना गदा गद, गदा गद, वा नी सोचा हमने बेरा ही कोन्या। आए, बेरा के कहण लागी, कान भर लागी, वा तो मेरा। तो किसे की सुण्या मत करे, तन्ने जब तै न्यू कहे हैं, अक या तो इसी है सै, बावली सै, तो मैं कह ले। शादी का देखो, तो कह दे, हाँ। ईब है ना, मैं तो म्हारे घर ना पड़वाना चाहूँ थी। अरे माँ, मैं के पाटण दूँ सूं, समझ गई ना? हाँ, हाँ। बेला है ना, मैं तो बहुत तेज लुगाई हूँ, कदे नहीं मानती हो, तेरे छोरे का कति बसा का मानूंगी। ठीक है। हाँ, और सुन, आज पीछे किसे की नहीं सुनाइए, चाहे कोई किम्मे भी बात कह दे, कति सारी याद कर कर मेरे आगे बताओगी। अर जो मैं कहूँ ना, वे कह दिया अगले नै जाके, जब यो घर बसेगा, ना तो फिर मैं भी ना डट्या करती, मैं भी अने घरां चली जाऊंगी। ठीक है? बेटी, घरां नहीं जाया करते, जागे रम भागी, घरां को ताई लागी। तू बता फिर, जो मैं कहूंगी ना, कहेगी ना। अर सुणे, वा अपणी बहू नै तै इतनी सुथरी तरियां राख, इतनी भुंडी तरियां राखै, अर मैं न्यू कहूँ अक कुछ भी तो उसनै खवा का राजी नी, अर वा म्हारी एक ही दो लावै। हाँ। हैं? के मतलब होया? वा नी सोचा हमने बेरा ही कोन्या। हाँ। तू सुण्या मत करे, मैं हाथ जोड़ू सूं। ठीक है, तो बेटा, आगे नहीं सुणूं, चा बणा ले तेरे ताई। ए माँ, ये तो बणा ले। तो मन्ने घणी बढ़िया लागे सै। ले, चा बणा ले। अदरक गेर के बणा ले, ये रे। ठीक है। और माँ, वो थोड़ा गेर ल्याऊं। वो मेरा सुसरा ना आया, छानी भेज दिए। सुसरा ब्याहोगा, मन्ने ठेका ना ले रख्या। ए माँ, कमाई पर जा रहा सै। तन्ने बेरा नी, फिर मैं भी के मैं अपना काम धंधा खोलूंगी, रुपया बिना कित तै खोलूंगी, हैं? लाइन दाबांगे अपनी, दुनिया नै कती जखा जखा के मारांगे। ठीक सै तो बेटी। दे देगी ना? बेटी। अर गावड़ी नै ना नवा और दिए। तू तो जब कर देगी माँ। कर दोगे। हे भगवान, इसी बावली है ना, मेरे कर्मा में लिख राखी थी। मैं एक नी, सारा ही कुणबा पागल, इका बेटा भी, इका आदमी भी, राजी राजी बोल का काम कढवा ले तो कढवा ले। ए बेबे, वा बात सै, राजी तो बोलना सै, थूक तै वा बात सै, बेलोड़ा सै, पर मैं भी घर की राणी बण कर रहूंगी। सारे न्यू नचा दूंगी आंगली पे, कोई न्यू तै न्यू टस मस नहीं कर सकता। ए माँ, तावली लिया। दिमाग खराब कर दिया। ओ बेमाता, क्यों रोण लाग रही सै? क्यों कुसाण काटण लाग रही घर में? हैं? काम करके जाके तू धोरै बिना जान देती। की धोरै? जेठानी धोरै। जिठानी धोरै सै तो कौन सा अपने घर की बात तो बताओगी उड़ै जाके? कुछ ना बताऊं, ती बता। खड़ी होके काम कर ले। मारा करो, करोगे तो कर लेगी, बतेरा कर दिया मन्नै तो। क्यों, क्या बात है? मैं ना करती, मेरी आसन कोन्या। बहू दुखी करे सै? सारे दुखी करा, छोरा भी, बहू भी। बात सुण ले, वा बहू चली गई ने, फिर तेरे छोरे ने कौन ब्याह होगा? ब्याह जाएंगे। माटी हो जाएगी घर की। ब्याह जाएंगे आप। हाँ, आप ब्याह जाएंगे। नूण क्या हम तेरी सै छोरी? वो तेरी हाँ, बाप टोह ल्याऊंगी। टोह ल्याओगी? हाँ। खड़ी होकर काम कर ले, तो घटती कोई ना काम करती। मैं ना करती, करवा लिया। वो क्या, क्या बाजी बाजी अंडा कर काम करती? ना, मैं ना करूँ, एक तलाक बस। क्या तै? ये तू भी कर लिए चाहे और ना करिए, मन्नै ठेका ना ले रख्या मेरे काम का। हाँ चंद्रो, ठेका ना ले रख्या काम का, और कौन करेगा? तेरा भूपा करेगा। दिमाग खराब कर दिया। ना तो सिर भड़क गया मीठी बिजली ने। देख के रामायण रची सै। निकम्मी तू है बोली, मत खामखा। माँ। ए हाँ। आ गई तू, कती वाली आई? के आ गई? बैठे। आए माँ, आज तो मैंने ना सारा काम टाइम पे कर लिया, ना बार सवेर करया करती। आज तो मका माँ मन्ने शाबाशी देगी, तो गाजे तक करके रेडी करे पाए, और तू आई भी कोन्या। शाबाशी के दूं, देवा कलंकारी है। तेरे उसका काका का। हाँ। पहला तो वा माधो, मेरी वा दुरानी भेट गई। हाँ। सामरे थी, मन्ने वो न्यू कह दी, "ऐ तू सामरे बहू कित जा रही है?" गलत भी कोन्या। गलत भी कोन्या। अर बेटी, वा बात सै, बड्डी तो है रही सै। हाँ। सारी हाण तारी बीमारी में पड़ी उसके तो रहे। गोडे भी कंडम से हो रहे हैं, कंडम हो रहे हैं, गोडे कती। अर तो मन्ने वो मेरे ओले लाग रही थी, टोक दी। अर बेबे, फिर उसने बता दी होगी लंका ने, पागल सही वा। वा मेरी, तेरी ताई न्यू बोली, तेरी ताई न्यू बोली, तेरी ताई न्यू बोली। अर बेबे फिर उल्टी आई ना, मैं संभाल कर डंगरा ने। पता शुरू होगी मेरे। अर फिर लामा की गल गल पाछा पाछा पा ली, आप तो सफाई लेगी। अर वा से कहती, "मेरे तै ना बोल्या कर, मेरे तै न्यू कह, तो तुम्हारे घर पाड़न की मारी करे, न्यू करे।" आई बात न कहनी के मैं खामखा की ना स्याह चढ़ा ली मन्ने अपनी। बेबे, मैं तो उस तै कदे बोलूं नहीं। घणी चाली बहू सै बेबे, मैं न्यू कहूं सूं, इसी तो तू आ जाती ना, मेरी तो जिंदगी नरक हो जाती। पर माँ, मैं तो दिखूं तेज हूँ माँ, पर है ना, मैं न्यू कोनी। बेटी, तेज के, तू तो सारी ठीक सै उसके आगे, सारा तो काम कर रहा, तो काम कै हाथ नहीं लांती, अर उसने पूरे कुणबे में किसे तै बोलण देती, ना के कै जाण देती, इसी बांध ली बेबे। ऊं तो वा न्यू सारा ताण दिया करती जवानी में, पर इब तो कती घर तै बाहर नहीं लिकड़न देती बेबे, उसने हर एक भी काम ना करती वा, तेरे काका के छोरे की बहू। हाँ, वो मीठ बोलै तो बतेरी, मीठी तो इतनी बोलै है, जो माणस ने अपने भीतर घाल, प्यार तै तो बहुत बोलै, न्यू कोन्या बोलती। ना बेबे, इसा खाओ पाड़ोसी तो बड्डे गेला नहीं करना चाहिए ना, मीनाक्षी। सही कह। तू मेरी गेला कर तो कितनी अच्छी बुरी लागे, थोड़ा बहुत मन जो बहू की जिम्मेवारी। या ही उम्र बेटी कमान खान की, इब तो हम कुछ करे नहीं, अर फिर हमने के सुख होया बालक का। बात सै माँ, एक आधा तो वाए बात, बड्डी लुगाई का तो सरकाए बिना रवे ना, आप तो नहीं कहना चाहिए। ना, ये जी, आजकल अच्छी कहन का, किसे तै शिक्षा देने का कोई धर्म नहीं बेटी। मैं मामा ने तो धमकाया ना करी, तन्ने बेरा चाल गया सै बाहर, अच्छी कोन्या एक आधी। हाँ, ए बेटी, देख, मैं तो धमकाए बिना रहूं नहीं, जब गलत होगा, के वारी सब, के में काम होगा, तो बेटी घर में क्या सुनते नहीं, चाहे दो बासण खड़के। ठीक है, समाना को ना जा कदे के मैं कहती हूँ, छोरे पे पिटवाती हूँ, और तो मेरी गलती बेटी। ना माँ, तू कित पिटवाओ तो आपे पिटण ने तैयार बैठा रह सै। पर मारता तक कोन्या, कह कह ले। न्यू कहूं सूं, हाँ। पीण का पानी थोड़ा ही रह रहा होगा बेटी, भर ल्या। माँ, पहले नहा लियूं मैं। नहा के चली जाऊंगी। नहा के चली जाइए बेटी, ना तो हांडा सर भूंडी लगेगी। हाँ, ठीक, ठीक है। और फिर वो पानी पूनी पड़ेगा, और हाँ, फिर लिया बेटी, नहा के ले आइए। ठीक सै माँ। ए, राम जी भाई। हाँ, ये पानी छोड़ रहे हैं जो तक। भर लिया ये? हाँ बेबे, भरूं सूं। और की चाल पड़ी? आए। खवा दिए। की चाल पड़ी? 2 घंटे हो गए, मेरी सासू गितवाड़े मार री है। मका के आड़ै सगाई बाचन लागी वा, इब ताई ना आली, बता कितनी वार का के काम था बेबे? आए, फिर क्या हो गया? आ रही है तो बेटी, मैं काम में लाग रही होगी ना। आई जब 2-2 घंटे, और के घर में काम कोन्या? और सुन, एक और बात कहनी थी मने। फिर बे काम है तो थोड़ा बहुत तू कर ले घर का, तो के बात सुने, मैं करूँ या ना करूँ, वो तन्ने मतलब नहीं होना चाहिए। अर एक और बात कहनी थी मने। तेरी सासू मेरी सासू ने क्यों भड़कावै बेबे? हैं? बोला तू काम मत करया कर, तन्ने वा पागल ला रही सै, मीठी मीठी बोल के काम ले सै, के न्यू करे सै। बे म्हारा घर है, ज्यूकर हम चाहेंगे ना न्यू चलेगा, ठीक सै? ना तो तेरी सासू की मेरे घर में चल, ना वा मने खाण ने दे। इतनी चौधरण तो बण मत, सासुआ के बीच में तू तो बोल मत, उनकी आपसी बात सै। अब अपना तेरा मेरा काम सै घर का काम करण का। देवरानी जेठानी है, सौ बात है, तेरा बीच में बोलण का बेबे के मतलब? आजकल वो दुरानी जेठानी ना है, कदे तू नहीं मानती हो, समझ गई ना? अच्छा। या वाई दुरानी जेठानी थी, जो कती तसला ना उतरण दिया करती मेरी सासू के सिर पर है। अच्छा। मैं ना जानती, मेरी सासू पागल थी, मैं पागल कोना, दिमाग तै काम लूंगी, एड़ा घर बसाऊंगी, ठीक सै ना? पागल ना है, जो किसी के आगे आगे काम करेगा, अगर देवरानी जेठानी थी, वा कह देती, वा कर देती, कदे वा कर देती, वा कर देती। कितने ना, पूरे पाने ने बेरा है, 70-70 भैंस राख्या करते, ठीक सै। अर मेरी सासू के ऊपर का वो उतरया करता, तेरी ते मीठी बोल सै, चोखा बेबे। जो मीठा मीठा खागी। अरे मैं पागल ना हूँ। बेबे, तन्ने बेरा सै। हाँ, सारी मन्ने बेरा है। और के किसे ने बेरा सै? ए बेरा है, जब बता अपने घर ने थाम री सूं, ठीक सै ना? और अपनी सासू ने बता दे, किसे का जान देती हो तो। भगवान। पहले न्यू हांड्या करती, गोबर का तसला, आड़े ताई बाजू, आड़े ताई सलवार, कदे बेचारी की उतरी कोन्या। चोखा भगवान ने बेबे तू भेज दी, तन्ने कुणबा थाम लिया। हाँ, जे तू नहीं आती तो क्यूकर ए थमता, न्यू बता दे। पहले बता दी, अपनी सासू ने स्याणी कर दी है। मेरी सासू तो बोल भी पड़ी ना, तो 20 तो पाड़ दूंगी, आप बता दी। मैं ना कहा करूं अपनी सासू ने, अरे मेरी ना सासू इसी, मैं ना कहूँ अपनी सासू ने, कोई भी बात ना कहूँ, ठीक सै? मैं ना बोल्या करती। हाँ, बोले कोन्या, तन्ने बेरा है, का कवावेगी, बोलेगी क्या ने? समझ गई? अच्छा। हाँ, ना तो मेरी जबान चट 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 मेरी तो चाले सै, ठीक सै ना? घणी सासू बहू मीठी बोल के थारे बस में कोन्या आवे, जो वे दिन थे ना, वे पीछे जा लिए, लद लिए। हाँ। ठीक है, कदे नहीं मानती हो। वे तो लद ले, तू करेगी आरम पार। मैं तो करती, बेला तू भेज दी आरम पार करण ते। सुनो, गजर काची गेल ले रही सूं, मेरे में इतना दिमाग दे रखा है, या तो चोखा मेरी सासू स्कूल के पाछे का ना जा रही ना, तो या भी इतनी बावली कोन्या। अकले भाई किसे ने न्यू ना समझायो, माणस के है। पर तमने बतेरा फायदा ठा दिया, पर इब ठा के दिखा दियो। अच्छा। ठीक सै, हाँ। जितनी तू शाणी दिखे ना, उसतै घणी बावली है। ए, तेरे जैसी ना तो मैं बेच के खा जा, तन्ने के बेरा मैं बावली शाणी हूँ, समझ गई ना? खाली पड़ के। जिसी चार बार तू बात घुमावे ना, उसी मैं ना जाना खाली पड़ी रह अपने, जा। ए आड़े तो न्यूए ऐस काटणी है, दुनिया न्यूए रोवेगी, और न्यूए पाणी ढोवेगी, न्यूए गोबर ढोवेगी, और आड़े तो काचे तो मेहनत का खाया करे, बस, बस, खाली पड़ के ना खाया करते, मेहनत का काम पसंद सै, खून पसीना बहाणा, तेरे ढाळा ना सै, अक सूट पहरे अर न्यू कच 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 चाल पड़ी, काम का हाथ ना लाणा। ए बेबे, मैं तो राह भी भूल गई थी, पूछती पूछती आई सूं। चोखा पूछ तै गई। देख, सोण लाग रही सै। रेखा, रेखा बेटी, देख तेरी माँ आगी। सरप्राइज दे दिया, किसा लाग्या बेटी? माँ, बढ़िया लाग्या माँ, आजा। नींद आ रही थी बढ़िया आली, आजा। ए बेटी, कोई ना कितना बैठा ले, माँ बेटी तने बैठ जाया करे। ए माँ, फिर भी क्या हो गया? तन्ने शिक्षा बढ़िया दे रखी सै। ए बेटी, अपने उसका तो दे रखी सै। हाँ बेटी। क्यूकर आगी तू न्यू? ए बेटी, तू न्यू कह थी ना कि तेरी सासू बीमार हो रही सै, मैं कहा ले बेरा भी ले आऊं अर मेरी बेटी तै भी फेट आऊंगी। अरे, ये तो मैं ठीक होगी थी, मैंने कही थी, क्यां तै दुखी होई तू? बेटी, ठीक की तो तन्ने कोन्या बताई, तन्ने तो बीमार की तो बता दी थी। फिर मैं कहा ले बेरा भी ले आऊं। बताई थी, तेरा ध्यान ना होगा। अरे बेटी, कै दिन हो गए, न्यू बता दे, क्या हो गया? मैं सुहाण कोन्या आण की। ना सुहाण का माँ, टाइम लगता जी, मैं आ जाती एक दो दिन। तू ना आवे। आ जाती माँ, मेरा वो बढ़िया आला वो धर के आई थी, वो सूट सिमा देती। बेटी, तेरे चार सिमा दूंगी, उड़े के कमी सै क्यां की? हाँ, नहीं तो फिर क्यों दुखी हो? सुन, काम कुम सारा कर लिया बेटी? और माँ, काम कुम तो देख कती सारा निपटा दिया। बेटी, काम कुम करके सोती अच्छी लगेगी, काम छोड़ के सोती अच्छी नहीं लगेगी। ए माँ, काम कर कर नहा धो के जब भी 2 मिनट होई थी लोटी नै, इतने में तू आए। आए, चौधरण ना दिखती, कित सी जा रही सै? या तो उसने देखेगी। हाँ। ए माँ, वा बाहर बैठण जा रही सै, काम तो मैं कर लिया करूँ, मैं न्यू कहा करूँ, तेरा जी करे ना उड़े उठ, उड़े बैठ। हाँ। कोई रोक टोक नहीं सै। सही सै। हैं? हाँ। चौधरण, राम राम। राम राम। इसने भी बाणा था के? हाँ। इब या न्यू नहीं बेरा, तू तो ताती बड़ा सै। पागल के कहेगी? चुप, ताप चढ़ रहा सै। हाँ। फिर गुस्से क्यों लिया थी? या रेखा लिया थी। रेखा में सो गया, आँख लाग गई उसके काम। फिर आँख लाग गई, आँख लागण का कौन सा काम सै, न्यू बता दे। बस चौधरण लिया, मका घूम आऊं, बैठ आऊंगी। सोवा धोरा। अच्छा। हाँ, दूध दे दे। ना, आजा माँ, बैठ जा। ए माँ, आजा, बैठ जा। आजा माँ, तू भी बैठ जा। ले, मैं पाणी ले आऊँ पहले। जा, तू पाणी ले आ, जा। पाणी ले आऊँ सुमा मैं। और तो ठीक सै ना? चौधरण, मैं तो ठीक सूं, तू बता। चौधरण, ताप में भी तू काम कर लाग रही सी, बावली ना सूं, साची बता दे। तू करे सै अक मेरी बेटी करे सै काम? चौधरण, तेरी बेटी तै ना डरूं, अर मैं काम करूं सूं, सारा करके गई थी, मैं गोसे ले आऊं, दूध धर दूंगी। ए चौधरण, तन्ने मेरे ती पहलम क्यों ना बताई? न्यू बता दे, मन्ने शिक्षा ना दी थी? मन्ने न्यू कही थी, बेटी, सादी सै, ध्यान राखिए उसका, काम कर लिए सारा। बस चौधरण, मैं कोना बताई, मैं काम कर चौधरण, फिर लोटे सै? ना, मैं ना लोटती। ले माँ, कित गई वा, इसकी दादी? ई पाणी नै तो फूक दे। के हो गया? करनी, ई साजी करे, तेरे जीता मार दूं मैं। क्यों मार दे? के कर दिया मन्ने? के ना करया? तू आड़े राजी खुशी बूझण आई थी, मेरी गेल्या जूत बजाण आई थी, न्यू बता दे। अच्छा, मैं जूत बजाण आई थी? मैं पागल सासू के बांध दी, हैं? ऊपर तै तू मन्ने ही धमकावे। अच्छा। हाँ। वा किसके लत्ते पाड़े बेबे? मेरे तो को लत्ते पाड़े ना उसने, और तेरे भी ना पाड़ रखे। लत्ते भी। इसी के बावली होगी। लत्ते भी ना पाड़ती, कसर भी ना छोड़ती। मैं जुकर उसने झेलूं ना, मेरा ही जी जाणै, दिमाग पाटण नै होया रह, रहण दे माँ। तू है ना, राजी खुशी बूझ के खा पी के अपने घर चली जा। घणी ना बोले, मैं गुट मार दूंगी। मैं सादी ना सूं, मैं बहुत तेज सूं, तन्ने मेरा बेरा भी सै। तू न्यू बता, जब तन्ने देख के ते ब्याहती, तन्ने बेरा आया, मन्ने क्यूकर झेलनी पड़े सै? सारी हाण, इन्हें खाण का बेरा ना, इन्हें रहण का बेरा। मेरी सुनेगी ना सुनेगी, सुनेगी ना सुनेगी, तू बता दे। मैं न्यू कहण लग रही सूं, मैं न्यू कहण लग रही सूं, मेरी सुन ले। अपनी कहण लग रही है, पागल, पागल, पागल। के पागल सै, न्यू बता दे। इसी मन्ने की मेरी गलती, मन्ने बांध दी तू, है? मेरी गलती सै। इतने बढ़िया घर में तेरा ब्याह कर रखा, ओड़े कोठी बणन लाग रही, ओड़े चढ़ाई लाग रही, इन्ने तो लवा रखी होगी, ओड़े कोठी में जाकर बैठ जाएगी थोड़े दिन में। Our new कैसी जगह परथा करवा दिया, इतने इनके किल्ले रहे, खेत में तन्ने जाणा ना, घरां बैठी खाण लाग री। ये तेरे ते दो काम भी ना होते, ये तेरी सासू करे सै। डट जा, स्पीकर पाट जागा, इतने मन्ना बोले, इतने मार। सुण ले छोरी, सुण ले, मेरे तै ऊपर तै हो गई ना, उड़े तेरी कोई जगह नहीं सै। उड़े मत बड़ जिए, बता दी सै मन्ने। ए माँ, न्यू मत कह, जुकर कहेगी न्यू कर लूंगी, ठीक सै। आए तन्ने बड़ी बावली लागी, कहे अगर सही है कही है, जिसके सादी सासू आ जा ना, वा बावली दिख्या करे। न्यू बता दे, एक तो तेरे आगे आगे काम करे या बावली, इन्हें तू गाल बके सै। आए, वे बढ़िया जो चुंडे पकड़ के घुमा दे ना। गाल तो ना बकती कदे भी। इसी जगह ब्याहणी थी जो चुंडे पकड़ के घुमावे ना, जब बेरा चाले। माँ, ठीक सै, मेरे पै गलती होगी, मेरी गलती बतावे सै। आज पीछे मैं काम करूंगी, या खाट पर सोवेगी। फिर? मैं पोऊंगी, या खागी, ठीक सै। आइंदा कहण का मौका नहीं दूं। सुण ले, जे तेरी भाभी मेरी गेल न्यू करे तर, फिर तन्ने किसा लागे, न्यू बता दे। बीच तै पाड़ दूं कती। फिर बीच तै पाड़ दे। बता दी। इसके छोरी कोन्या, उसने फील कोन्या होता अक मेरी माँ गेल के हो रहा सै। अगले सूधे सैं, जब तन्ने सूट पहर के आराम तै सोण लाग रही सै, तड़के का ना बेरा, सांझ का ना बेरा सोण का, अर फिर कह, तन्ने बावली के गाड़ दी, मन्ने भुंडी कुहावे सै। भाई, बात तो सही कहे, मेरी माँ ने कोई कुछ कहे तो मेरे तै के सहन हो जा। ए माँ, ये मेरी सही आँख खुल गई, ठीक सै ना, तन्ने कोई कहना मेरे तै बर्दाश्त ना होवे। अर भरमाई है ना, कती अपनी माँ दे जैसा दर्जा दूंगी, जिसा तेरा था ना, उसा इसका है। पहले या अर पाछे मैं सूं। बेटी, इसी तो मन्ने लुगाइयां की परख सै, या इसी सै। तू बेटी काम लेगी तो काम, अर वा बात सै, देख तन्ने कितना काम ले लिया। बेटी, बैठ कर सेवा कर, काल तेरे भी बालक होवेंगे, वे भी देखेंगे, ठीक सै ना? वो दिन दूर नी, या एक कहाणी तेरी गेल्या बनेगी। ना माँ, सही कह है। भला ठेकरे ने ठेकरा तैयार सै। माँ, इसी गलती ना करूँ, म्हाणी सासू ने इब ल्याई, कती इब आड़े बैठाऊंगी अपनी सासू ने। ठीक सै, जा, चा बणा ल्याइए। ए बेबे, कह ते दी। ए माँ, आड़े बैठ जा तू, तेरी है ना सेवा पाणी खूब करूंगी। अरे डॉक्टर बुलाया मन्ने, ठीक सै ना? हाँ। ले, ले चौधरण पाणी पी। तू की हो रहा मेरा? ए माँ, तम बैठो। देखिए, तम बैठो, बतलाओ और मैं देख, या तेरी सासू री देख किसी सै, और तू इन्हें देख कितनी कामल। मैं चा बना ल्याऊं, ठीक? हाँ, ठीक सै। ए चौधरण, के हो गया चौधरण, उलझ गया? राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, छोट्या ने प्यार, बिचल्या ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डा ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै वो तमने देख लिया होगा। भाई, इसी गलती नहीं करनी चाहिए, सादा भी हो जाया करे आदमी। अर तै उसका इतना फायदा भी नहीं उठाना चाहिए। भाई, पड़ोसियां के तो जाणा भी ना देवे, घर में उसने स्यान तै रहण ना देवे, तो उसका जीना हराम है। के हो गया भाई, वो नहीं कहता। बाकी भगवान के घरां तै लिख्या जा है, जो जिसकी गेल्या जिसा व्यवहार करे है। बहू इसे आदमी तै, मतलब, सासू तै प्यार देवेगी, तो भगवान के घरां उसकी बहुत बड़ी अच्छी पुकार होगी, निरी दुआ देवेगी वा सादी। अर जब भाई उसकी गेल्या अन्याय होगा, अर तो करे जरूर है, एक आधी बार जरूर न्यू, हाँ भाई मेरी गेल्या गलत हो रहा है, मैं एकली न्यू करूँ, तो दुआ तो मिलण तै रही। नहीं भाई, सादे आदमी ने बहुत प्यार तै रखो, उस पर दुआ लो भाई, वो कौन परिवार ऊंचा चढ़ेगा। और सबका दिमाग एक नहीं होता, सबका अलग अलग वो है। बाकी प्यार तै रहो तो सब, जो सादा वो भी स्याणा हो जाया करे। न्यू कहा करे भाई, अच्छा व्यवहार करेगा तो वो आपे स्याणा है। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी।